ला बाजी ने टोटल 10 दिन काम के लिए तो 5 दिन के पैसा दिलके और 5 दिन के साला ठेकेदारवा रखिए लेलके। अरे 5 दिन के दिलको तो कितना हो? कितना हो को का 500 रुपया हो और 1000 रुपया हम रख लिए। कल बीच परसों राम यात्रा बाबू के दिन बने थे तलाई बा। लाइनी न तो कैसे होता है, मैवा और रोज का खाओ खाओ के हमरा से खाइए न बनते तो दिनवा बने था तो ले ला कहानी हो खानी के पहले फोन उन कर देनी है। फोन कैलिया सासरा के तो कहलका कि ठीक हो दिन बनते तो राम यात्रा दिन ले जिया। ठीक हो तो ले ला ही आओ का तो हम का कहे थी कि 1000 रुपया काल रखनी है तो और हमसे 500 रुपया और दे दे ने चंदा बिहरी लगाई थी बथान कुटाया साड़ी पूजाए के तो रोज मांगे आवा थी और मोरी बुने ला है तो सब पुरन के धान बुन दियो रे 2 झोला धान मंगवाई तू ऐसा बोला है ना बाजी दम लांगा हो के ससुराल जी हो 100-200 तो सलिया गोड़ धोवाई दे पड़ता आम ले बा मिठाई ले बा जाय में गाड़ी भाड़ा लगता है अंथाई बोला ही। आम साला काहे अंथाई बोलवा जे बुझाओ जा करके करे ने होने ई वाला इतना सु काहे ले देना येहू ले ले जो राखी ने ठेकेदारवा 2-3 दिन में काके देवे ला तो देते ना तो आजे जाई थी। हाँ आजे जी भाई ए दिना भा जरा एगो काम चलाई मा यार। कोची घाट के भस मारा बोले ने काहेत ने यार हम जतरवन दिन बने थे यार और तिया के जे लावे जाइले है जरा गाड़ी दे दे ने। देख ले यार तू हमरा से दोस्ती कर ले उ ठीक हो लेकिन हमर गाड़ी से ना, काहे कि हमर गाड़ी के कागज पत्तर ना हो कहीं धरा गेलो ने तो लेनी के देनी हो जितो। अरे छोड़ नहीं यार धरा जीते कैसे हम का क्या मुन के चले भाई ना देख के आगे चेकिंग लगल है और कोई लूटिए लेते तो अलग बातें है डांट देबो। ठीक हो तो ले जो आओ कहता हम कुछ कहे थे लेकिन तेल ना हो टंकिया तक चल जीतो ऐसे। लाओ लाओ देने चाहिए टंकिया तक चल जीते ने तो फिर लेवे ना तेलवा। ठीक है जो राम यात्रा के दिन बने थे ने तो बिना ले ले नहीं है। कुची रे मनो बेटवा और तिया के लिए अमन करे जाती ने तो वही कहे और कुछ कहो। ओ तो जाए थी काहे वही ला ने। आवरी लगाए गाड़ी के कर तो मांग के ले के साला इतना नेति करा है ने कि गाड़ी घोड़ा से जीते इसे पैदल ना जा सकले। दिलक धड़कन जा है रुक पियावा मारा है गजब के लुक। गुंडवा फिल्म छोड़ा ही फिल्म काहे के हमरा ही पैसे ना है ती गाड़िया से जाती तेरा में पैसा ना लगते रे तेल ना जलता है। तब पैदले जी हो तो लाइवो खाने के कुछ से। रोड में गाड़ी घोड़ा टेम्पू ना चला है ओकरा साथ में आवे जात ना थी ज्यादा पैसो हो गलो तो धधैबे कर्मी। अच्छा जो जाते हैं तो सर सब राह निकाल लेट हो रहा है तोर ससुरारिया के पीछे टड़िया पर चोर चुहार के पड़ी के तो शिकायत हो गाड़ी घोड़ा छीन ले आती सर सब राह चल जाए निकलू रुकिया ही ना। तू टेंशन कर ले बाजी कौन चोर पकड़ लेते हमरा हो हमार ससुर के नाम सुनते ने तो हाक देते पैटे में पहले चोर के सरदार वही रहा थी। अच्छा जो सर सब राह निकाल भाषण ना दे ससुरा चोर का तोर नया होकर पूरा खर खानदाने सब चोर आती इतना सब बना ले तू बिल्डिंग बिल्डिंग ढाल ले तू सका कमा करके कि सब लूटे पाट के बने तू। टेंशन लेने का नहीं बाजी देने का। राम यात्रा में जा रहे हैं तो यात्रा बना के ने पर ना बाजी। खुश रह राम यात्रा में जाही यात्रा बना के तो गोड़े लगे के लूट भेजना हा न मरिया रख ले ही तो कमरिये पे गोड़वा लगा। हाँ अब नया जमाना अगले बाजी यही गोड़ लगल जहाँ। चल चुप रह जो चुपचाप निकाल लेट हो रहा है और कहे थी ने कह यही ने तो भोरम भोर लेकर के बाबू के निकल यही बड़ी लहर चलाओ गड़िया पर लहर लगी तो और नहीं तो फिर संझा के निकलिया बेड डूबे एकदम। ए भाई जी जरा 2 किलो आम दे दे तो। कौन वाला दे दे भाई जी लंगड़ा की मालदा? मालदा वाला देने यार का लंगड़ा लूल्हा काना कोतर दे रहा है। ओ भाई जरा 1 किलो मोतीचूर के लड्डू दीजिए। मोतीचूर के तो लड्डू लगे ना हो भाई, बेसन वाला हाव दे दिया। अरे जे हो जे देने यार, जहाँ रूख न ब्रिज जहाँ रेड़ो प्रधान, जे वाला तो हाल हो, इन्हें कनो तो होटलो न हो कि लिया। अरे रोक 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 बेटा, कहाँ उड़ल जाती फीफी तरह? का बात है सर, आप लोग चोर हैं कि पुलिस? सूझत ना अबे आखिया में आंधरा पहन ले, पुलिस के वर्दी पहन ले तो पुलिस ये की चोर ही है। पुलिस है तो सर चोर नहीं निकाले, पुल अब निकाल रहते हैं, रोड पर खड़ा होकर गाड़ी चेक करिए। अरे साला मुँह लगे नहीं ज्यादा, रोड पर खड़ा रहती तो पीछे से न घूम के भाग जाती, तू हमरा ठिया थी हाल। ले साला लीलो लाग गलो, मान गलो राम जात्रा। ए साला सोच कुछ रहा है, पेपर देखा। रुकिए ना सर, अखबार कहते हैं कुछ, आपको पेपर नहीं देखना है। ये लीजिए। अरे साला ये कौन पेपर दिया रे, गाड़ी के पेपर है। आप ही ने बोले सर कि पेपर दिखाइए तो पेपर दिखा दिए, अब गाड़ी के पेपर ना ने बोले। गाड़ी के पेपर दिखाओ गाड़ी के, नहीं तो लंबा फाइन मारेंगे। गाड़ी के कोई पेपर ना है सर। कोई पेपर ना है कर मतलब गाड़ी तो चोरी के हाव, ले चला जी थाना में, एक गाड़ी ले चला। सर गाड़ियाँ ले जा रहे हैं तो अम्मा मिठाइयाँ दे दीजिए ने, ससुराल जा रहे हैं तो का तो नहीं बुड़बाग बना हुआ है। अरे कुछ न देना इसको रे, चलो ले चलो, हम चाहेंगे थाना में। सर ऐसे ना करिए सर, दूसरा के गाड़ी लेके आए हैं सर। अरे दूसर के गाड़ी लेके आओ चाहे तो तीसर के लेके आओ, पेपर दिखाओ गाड़ी लेके जाओ। सर कुछ ले दे के मैनेज करवा दीजिए ना सर। कुछ पैसा रख ले है, फटाक सुन निकाल छोड़वा दियो गाड़िया। पैसा नहीं है सर, 600 रुपया बच रहा है, लीजिए गाड़िया छोड़ा दीजिए। भक साला बकचोंदर कहीं का, गाड़ी के पेपर है ये नहीं, गाड़ी छूट जाएगा, निकलो यहाँ से। हाँ तोरी बहन के पुलिस ले जाओ, आमो लेके ना, गाड़ियों लेके ना, पैसो लेके ना, ई पैटवा कहला खाली छोड़ देना, इहू लेके चल जीतियान, हम लंगटे जीतिया हाल। ए भैया जरा आगे तक ले ले चला तो। हाँ तोरी बहन के तोरो माँ ये बीमार हो जे बाय में जाए था। चुपरा बाबू चुपरा रे, काहेला रोवे थी, आई तोर पापा आवे थू आम लेके। ला बाबू खा के लेके से रोवे थे, ला जरा दूध पिया दे ला। हाँ तोरी बहन के बताओ तो पहले आज भोरे भोरे हम केकर मुद्दे को उठा लिया बापा। आई बाजी कतो जीजवा आवे था तू बाऊ के कपड़ा लाता लैला, ये ना तकल दीदी के कैसे विदा करवा है। आ दू ससुर तो काल पगला थी, पहुनवा कावे न गाड़ी सही तसन तो लेके चल जबो, उनके आओ 10 मिनट में लेके चले आवे। प्रणाम बाजी। खुश रहा। का पहुना तोहर लंगटा नहीं छुटतो, लगा पी पा के नाली पलाले में गिरते ही रहे। हे भगवान, ये सब सुने से पहले हमारा उठा काहे न लेला बप्पा। ए जीजा करवा पागल नियन, तना दीदी कहा हो तमानी विश्वास न करले, लछनिया दिखाई देला। अरे औसन बात ना है गोलुआ के मौसी, हमर का मजबूरी है तू समझवा ताने। चुप रहा, बड़का तोहरा मजबूरी हो से हम सब समझाइए। अगला ऐसी ससुराल ठंडा न ना सोचला कि राम यात्रा है तो साली सारा हस्ताती 5 किलो आम ले ले चलिए, पिए ला तोहरा पैसवा आलो। अरे स्थिर रहिए ना जी, काहे पागल नहीं बोल रहे हैं, हम पीले हैं। चुप रह बिना सराला उठलियो तो 5 जूता मारबो ना, पीले से तोर लछन ये बतावे था। हे भगवान, ये तुम्हारे साथ खिसवाला हाल हो रहा है कि कलालवा के बेटो भूखल मरा लेते कहलती कि पी के मारा है। एगे बेटा देखे इतना ही निस्वाग झोंक में कैसे पकड़ पकड़ कर था। एक काम कर 2 बाल्टी पानी लगा झोल तो कुछ तो नहीं फटता है। ओइसे करा जीजा कुछ निशा फाट लो। हाँ तेरी बहन के निशा निशा करा, निशा कहाँ बरांडी पी ले यार। आगे छोड़ देंगे और अगर मुंह न लगाई पी ले तो घर वैसा ही करा, निशा फाटते तो और पूछिए ही। हाँ गे बेटा छोड़ दे पहले सोते थे। ऐसी कैसे भीजले सूझता थी बाजी, कम पर भी कपड़वा चेंज कर लेता थी कि ए जीजा कपड़वा चेंज कर ला। चेंज कैसे करी जी, गमछी उमछी है ये ना है, लावा तू अपन दुपटवा। एकरी माई के एकदम बेहाया बेसा वाला पी ले तो कुछ सुझाए उस नीच। कौन धान हो रे दिना केकराई से ले ले आवे थी, कैसे पैकेट दिल का? एहे से ले ले आवे थी चाचा पछान जामुनी से 500 रुपये पैकेट दिल के, सुपर सीतवा है। 500 रुपये पैकेट दिल को रे, हमू सोचे थी 3 पैकेट लावे ले पैसे न है। छौड़ा देखने गेले ससुरार कह के वो तो पैसो ठेकेदारों से मांग के वो तो फिर ले ले यही, अब कहना आवा है। कहना का गेले है राम जात्रा में तो जात्रा बनाही कि नहीं ताओ ओइसे कुछ कराही मनु पुतोहिया के ले के ताओ विदागी करा के। पोतवा वहीं जलम ले रे तो नहीं लाल कहनो तो ही राम जतरवा में दिन बने थे तो लावे गेले है और गड़िया लगा तोरे ले गेलो ना रे। हाँ हमरे गड़िया ले गेलो, देखी न देते ले तैयो जबरदस्ती ले गेलो है, कहना आवा। हाँ ए जीजा जीजा ए जगह सुतल रहा है, चला ना घरवा में सुतिया। ए मैया गे हमरा कुछ न समझ में आवे तो बप्पा। ओइसे करा जीजा कोची पेट दर्द देत हो। अरे तू साइड हो जा गोलुआ के मौसी, काहे हमरा परेशान कराइला है, हमरा कुछ न समझ में आवे तो बप्पा। आए ऐसे करा जी आएंगे दीदी जीजा अभी अकर बकर बोले थी गे तो देरी में निसवा ना फटले है गे। मेरे बांसा कोरिया पील को दबा के तो निशा को ये फटते और हुरे को जो जाए सुधे जाए ने। नहीं दीदी उतना भी ना हती पीले गे, कजनी कहे ऐसे करे थी, कहे ऐसे करते से बुलाए बजिया के ओकरा हल्का अंगज भी है छूछा दे थी। ए बाजी हिया बैठल कोची करा लगा जीजवा के तबीयत ठीक ना हो, बढ़िया कर बकर करे था तू से ऐसा बात है, हम तो कहीं पी लेंगे, चल चल तो। ए पहुना पहुना कैसन तबीयत लगे थो? छोड़ दा बाजी हमरा एकदम माथा फटल जाए तो सूते दा हमरा। माथवा फाटे थो तो इतना दारुआ पिया का न जाना, आजकल के दारू रखल जा रहा है, जरा आदमी दारू पी पी के मरता थी तो ये तू समझा है। काउची हो गले पौना के हो चनेसर भैया, ज्यादा दारू पी लेलथिन तो घिया देही ने मुँह में हो काठिया सूखेत होता है। लाहे लाहे तो बेटा जरा घिया देही तो के ऐसे ना आदमी मर जाए कर भात कथन कैसे मर गए। कहा कुछ चनेसर भाई सही बात है, ऐसे हमर चचेरा ससुर है पी लेलथिन ज्यादा सूत रहलथिन कोई देखलथिन काठिया सूखले चलते रह गए। तो माथा काहे खराब करे था बाजी, हम एक बने कल की दारू ना पी लिया, हम ना चीनी थी कि कारा बाजी थी। प्रणाम बाजी। खुश रहा बेटा, तो ऐसे काहे कैले है, छोड़ दे चनेसर भैया इनका सुते दहा लगा रौदवा में अलथिन से माथा उता धर लेके हो। चल छोटा सुते दे रहा बेटा, तुरी मारे अपने लोरित करा कर लेते। ए जीजा अभी तोहरा ला बिहान ना होले, उठवा मुंह धो के खाना उना खा। हटने बे माथा कुछ खराब करे नहीं, हमरा सूते देने। सूते देने अभी बिहान ना होले पहुना, उठ के खाना उना खा ने, रातियों में ना खेला हाल। जान बाजी माथा कुछ खराब करा ले, हमरा तबियत ठीक ना लगे थे ता सूते देने। छोड़ दा बाजी बाउक दे दो भी कॉल कर दा लगा फिर धार लल के, जब जब भूतवा धारा तो ऐसी करा थी। हेलो भाई साहेब, देखा तो रही बहादुर आलो से कल से लंगटाई कर थो। हेलो ए जीजा फिर घुड़ी आ गेला जी, आयल है राम यात्रा बनावे की चादर ताने दीदिया बोलावे तो। ठीक है तो ऐसा बातें है तो आवा एक आध घंटा में। ठीक हो आवा। का चनेसर भैया कौची तो नहीं भीड़ भाड़ लगैले हो, पहुना ना ठीक होलथिन हो। अरे कौची कहियो करा भाई, कल तो कहलथिन कि पी लियाथिन से सोसे कर लियाथिन, आजो तो सही कर लियाथिन हो। कौची पहुनवा के हो गले हो, डॉक्टर उक्टर बुला के देखाई थी ना तो समधिया के फोन करती हाल। अरे समधिया के फोन कर लिए हो, कहलथिन कि एक आध घंटा हम आवाइए। कौची हो गलो पहुना, बोलता धान है बोलबा ताने आदमी देखाई तो कोची पेट दर्द दे हो। ई राम माय के एगो हमर दामाद नाई गोम के जन्मल है। चुप रहो बाजी, काले झूठू के भाचर भाचर करे था, हमारा इसी में आज टेंशन में है आओ। जैसे टेंशन कौची के ले है पहुना बताएबा तब ने, तोरा बेटी भी आयल हो से टेंशन ले ले है। अच्छा फिर आ गए भाई साहब, प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम। कोची हो गले एकरा जी, कल घरे चलल तखनी ठीक है। ठीक है तो पूछा ना भाई साहब, कल से एलथुन से खाली खाट धैले तू ना, हमनी पूछा ये तो का तुन की टेंशन है, तो का टेंशन है से तू ही पूछा। अबे भाई मारा कल हमरा से गाड़ी मंगानी और कहानी की जाई थी राम यात्रा में जतरा मनावे थी, ही जतरा मनावे थी, कोची होलो बे बोली काहे ने। गाड़ी लेके एलथिन हल, यहाँ कहाँ गाड़ी लेके एलथिन बाबू, ऐसे तो लेटाल पेटाल एलथिन डोलते डोलते, तो हमन कहीं निशा पानी में हथिन, कोई गाड़िया छीन के का से टेंशन ले हथिन, बोलथिन काहे ने। तब बोलही काहे ने रे भाकर मुहा, तो मुहमा से टेढ़ कोची कैले, गाड़िया कहाँ रखनी रे। गाड़िया बाजी आवे तारी जे पुलिसिया पकड़ लेलथी जे कालती कागज पत्र देखाओ ता देबो। दूरे भैंस मारा ई तो लीलवा लगा देनी रे, तोरा हम कल ने कह थलियो कि हमर गाड़ी के कागज पत्र ना हो ना ले जो। ई घड़ी नीनी नीनी करही, कल ने तोरा हम बढ़ जे थलियो रे कि गाड़ी लेकर के नहीं जो ऐसी चल जो रोड वाला गाड़ी से, तो हीरो बन के फिफी नियन उड़ा एकदम बॉल झाड़ के उड़ ले बेटा, गलत तेल लगा के। अदूत समधी भाई स्थिर रहा ने, पुलिसवा पकड़ लेल के तो छोड़ते ना। ए बाबू कितना पुराना गाड़ी रख लेने की कागज पत्र ना है, खोजिया है ना घर में नहीं हो तो। अदूत बाजी हम कौन कंडीशन के गाड़ी रख लेली से हम ने जाना है, भैंस मारा कहलिया ना तो मानवे ने करता, अब चल गेले तो हमर दूसर गाड़ी दे। अरे गाड़िया के कंडीशन से का लेना देना है ओकरा, हमर गाड़ी टूटल रहे चाहे फटल रहे, तू पेपरवा दे ही ने जाकर के देखेबे न थानवा में, कभी देखिए सर पेपर है हमर गाड़ी छोड़िए, जे फाइन लगते से ओकरा देबे। जाही ने गाड़िया तो गेबे कैलो तोरो ढकेलतो। अरे खनी का कहता तुम समझी भाई, हम समझ गलियो ई गाड़ी वाले चोरी के सही का है तो जीवा है तो तू धरा जीवा। चोरी के गाड़ी आइए हले तो चल छोड़ हटाओ जाए दे, जने से ले तने चल गेले। जने से ले तने चल गेला, ई कौन तू भाषा बोले था बिने सरचा, हम 500 गाड़ी पर चढ़ली से कुछ होवे न कैला हल, हम भैंस मार के का के देलियो हल, हम ऐसे नहीं मानवा, तू हमर दूसर गाड़ी दे। ए बाबू तू हमरा भी भाषण न सुना, चुपचाप जेकरा तू गाड़ी देना से एकरा से मांग, हम ई सब कुछ न जानियो बापा, हम कहाँ से देवे, हमरा ही पैसा है। अरे भैंस मारा तू चुपचाप ला के नया गाड़ी हमरा देना तो तोर दोनों भैंस खोल लो, तू लड़ाई करते रही हमरा जोरे कितना कर्मा से। हाँ जो खोल लेने यार, अब का करी ता साला राम यात्रा में हमरा खातरे लिखा रह लेता। कहा कि जो भैंसिया खोले तू का बोला ही रे, मार के गोड़ा तोड़ दो तोरा ही है, कुछ ना काम करता तू ससुरा ससुया यहाँ, हमर गोसा तू अभी देखना है कि ना, चुपचाप एकरा गाड़ी देही, बड़ी हीरो बनानी हिप्पी उड़वानी। ए संजू भाई गोसाई तो कहला ए बाबू तू घर में जातो, हम सब मसला के हल निकाल न दे हमें जी गे। मसला निकाला चाहे तो तसला निकाला, ओकरा से हमरा कोई मतलब नहीं, बाबू साहब गाड़ी ले के अपन समझे कहाँ से देते कि ना देते से। ए बाबू तोहर गाड़ी हलो चोरी के माल खरीद ले हाल। हाँ हम चोरी के गाड़ी खरीद लिए तो तोरा का कहलो, हम भैंस मारा के का के दियल कि कुछ तो गाड़ी लो, हमरा बस गाड़ी चाहिए। चोरी के गाड़ी सस्ता में मिला हो बाबू तो खरीद ले आता ही नहीं हो तो, गाड़िया तो गेलो गाड़िया करे है बाबू, खैर मनावा के पहुना के न लेके गेल थी न तो लेने की देनी हो जीता हाल। हमर कपार हो जीता चले ना आवे ता गनवा टेढ़, हम 10 साल से रख ले तो कुछ होते ना ले आओ। तोहर संजोग ठीक हलो बाबू, सकेतम न पकड़े लाल ना तो चोरी के धारा 379 लगाए ने तो 10 साल के सजा भुगते पर आए। अच्छा छोड़ा हटावन ए बाबू, इतना रिचा काहे कर था, अब जे होवेले से तो होइए गेले, तोरा काहे ले कोची हो से बोला। हमरा काहे ले करा तो हमरा का के दिल की गाड़ी पकड़े तो हम गाड़ी ले लो बाबू, तो हमरा गाड़ी चाहिए बस। ए बाबू चोरी के गाड़ी है अलाव तो हल्ला गुदाल काहेल कर है, आओ 10 गो जानतो तो तूहू फंसना और इहू फंसतो। थोड़ा हटावा न काहे खाने के ज्यादा दिमाग दे रहा है समझी भाई, फंसे दा है दोनों जीता थी तब खाने के समझ में आते, बड़ी चोरी के गाड़ी चढ़ा थी। अच्छा ये बाजी छोड़ा न, जानत तो है ये कि भैंसमारा हमरा फंसाई दिल का है, लेकिन जितना मैं गाड़ी ले ली उतना कम से कम पैसा दिला दा। तब बोला न बाबू कितना में गाड़िया ले लाल बताए बता ने। झूठ हम ना बोलो बाजी, 10,000 में ले लिया हल। चल एगो बात रहा है समझी भाई, 10,000 रुपया ये बाबू के दे दिया, खत्म कर सब मैटर। हम कहाँ से दे देबे समझी भाई, ऐसा जे तू बात बोला हमरा भी घड़ी खाई खाई ला पैसे न है, इनकर दामाद गलती कहती थी घड़ी कुछ समझी साहब बोलबे न करती, भारतीय घड़ी आओ का। अरे जान ये समझी भाई इतना धरती छोड़ के जा रहा है, जैसे तुम्हारे बेटा ना है हमारे बेटा थी, जा हमें भरे तोहरा नहीं भरे पर तो। देखा बाबू जी गलती कैला से कैला है, आज के बाद ऐसा गलती ना करिया, जुग जमाना आजकल के खराब है बाबू, कोई गलती से भी हुरदुल को ने तो जिंदगी बर्बाद हो जी, तो अपन खा के समझावे थियो समझ जा। हम पूरा समझ गली बाजी, तू कहवा कोची आज के बाद ऐसा गलती न करवे बप्पा, हम कान ऐठे भले 2 रोटी कम खेबे। ई घड़ी कहें कि कौन ऐठैया गाँव रहे तो कहें कि हमरा ज्यादा कोई विद्वान है ये ना है, संगत से बुद्धि आते और संगत से बुद्धि जाते बाबू। चल चल चला ही जरा मिल लिया वही भैंसमारा से रुकने। हाँ ना जीजा टेंशन काहे ले ले, जे होला लो से तो हो ही गेलो, गर्मी लगे तो ला हो कहियो खा। No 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 no. का रे भैंसमारा डड़वा पर ले लेनी गड़ी पंखा हो का के खाए ही, मना ले रम जतरा मना ले। आओ न दीना तू खा ले ने। लाओ लाओ रे जे कहना से तो ठीक है, कहना भूख भी लगल है, जरा बेनवा हमरो हकाओ रे, कुछ तो माथा के दर्द दिया खत्म होता है। हाउ खाने जीता देखा कुची। आए भाई साहब तोरा जरूर जे लड़कवा आयल है जे बोले थलथिन से उनका शादी उदी हो गले कि कुमारे हथी। ई जे साथे हमरा जो रहलो सेरा कहे था भाई साहब ना, शादी उदी अभी कहाँ होले, अभी पढ़ते है, शादी उदी लगा इन साल करते कि ना करते, करे ले तो हले कहे था लेकर बापा। करे ले कहता थीन तो जरा पूछ के बताइए ना, लड़का बड़ी हरा हमरा बड़ा पसंद है, 9 बजे सेट करवाओ ना छोटकी बच्चिया से। ठीक हो तो फिर नहा करके हम फोन करके तोरा बतेबो, कर बापा से पूछ करके तोरा लड़का पसंद हो ना। हाँ हमरा लड़का पसंद हथिन तन तोरा कहलिए। ता भैंसमारा ई प्लॉट के रजिस्ट्री हो गले है ना, होले तो हमरे नाम से करा देने, रड़ियो नहीं आए। पसंद हो ने बोलते रजिस्ट्री करा दे, मजाक ना। ता हमू मजाक ना करे थी, हमरा तरफ से ओके है, एरा से पूछी ने। काजी बापा तोरा दूल्हा खोले चले था तू, मांगल बार गोड़ तरैलो है, पसंद होता बोला। कब मजाक करा जीजा। शर्मा के भाग गए न बाबू, समझो कि तू पसंद हो गए ना, साड़ू बनावे के हम बात खिस्सा चलावा या चल तू निकल तो हम कल अबो। भैंसमारा जखनी से पंखा का हवा खेलियो ने, जखनी से हमर मियाज एकदम हवा होल हो, बिना साड़ू बनले ना छोड़बो। अच्छा जो जो ने बाजिया के ले जे ने, टेंशन काहे ले थी। अरे जाए थी ने तू बकाई थी कोची, देखी वहाँ से हुला के देख रहे, जा रहे हैं बाय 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 कोची कर रहे हैं, तू हमारे दिल में गड़ गई है, तोरा हम छोड़े जाए थी और तोरा चलते 5 कट्ठा काहे ने बिक जो हमार, लेकिन तोरा छोड़बो ना।